ಸರಿ ಅವರು ನೆನೆ ತಂದಿರು ಉದ್ದೇಶ ಅಭಿವೃದ್ಧಿ ನೆಮ್ಮದಿ ಆರೋಗ್ಯ ಕ್ಷೇತ್ರದಲ್ಲಿ ಭಾಳ ಸರ್ವಮಂಗಲವಾಗಿ
सत्यनारायण प्रभु कृष्णराज्यानां तथा प्रभासते भविष्यसारदेवराजनपति दो महाजन अभिषेकं मोचेग्राम तेराज्यों दष्टोत्तरशुक्रामोचेग्रा महाजनों समाहिनीर्वाक्तार्य प्रागुत्येवया आनी तो निक्तो विरवंदनागे ततो महाजन संप्रकेतं कोतं परंतु पुरुषांतं नोचर बहिष्करं राजा देवप्रातं अंतोक्यं इदानीं नास्ति वैभ्यं तदा निकटंद्राकं शौरकर्मातिकाले
ಸಮಸ್ತ ದೇವರು ಪೂಜಾ ಮಾಡ್ಕೊಂಡು ಸಮಸ್ತ ಭಕ್ತನ ಕ್ರೀಡಾಪಣಿ ಸ್ಟಾರ್ಟ್ ಮಾಡಿಕೊಂಡು ಇತರಾತ್ಮಕ ಮಾತೃಗಳ ಸೇವೆ ಮಂಗಲ ಭಗವಾನ್ ಮಂಗಲ जब तक